जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी टिकावन भवन में बैठ गए हवय, है ना। अउ पहली वाले वीडियो थोड़ा आगे चल दे रहिस हवय, है ना। तो एती बार टिकावन भवन स्टार्ट हो गए, तो सबसे पहली अब मैं ह स्टार्ट करत हवय, है ना, काबर कोकरो पता नहीं रहिस हवय, तेखर ले। त एती अम्मा ह अभी पहली दूध म धोत हे पैर मन ला, ओखर बाद फिर पानी म धोही अउ ओला भाचा भोचरा हे ना, त पैर पखारत हे अउ फिर ओला पीही थोड़ा थोड़ा, है ना। तो एती बर एदे बैठे हे दूल्हा दुल्हन मन, हमू मन सब झन बैठे हवन, मैं, पापा, दीदी, सब करके। अउ अम्मा एती बर टिकावन टिकात हे, ओखर बाद फिर दीदी आही, दोनों झन, अम्मा पहली टिक ली, फिर दीदी टिकही अपन। अउ एती बर लाय रिहिस हे बिछिया, ओला पहनात हवय अम्मा ह, अउ भैया ला पैसा धरिस हे, सुवासिन मन ला पैसा दिस हवय, तो एती बर पहना दिस। तो संगवारी हो, एती बर आ गे हेवय चौथिया मन ह, है ना। तो एती समधिन भेंट होवत हे पहिली, त ए हवय बुआ, है ना, जेकर बेटा के शादी होथे तेन, है ना, अउ हवय लड़की के अम्मा अउ चाची। तो एती बर अभी गुलाल उलाल लगा के समधिन भेंट करत हे। पहले ओकर अम्मा साथ करिस हे, अब ओकर चाची साथ। तो आप मन देख सकत हो कितना जोर जोर से धकियावत हेवय, है ना। अउ ओकर बाद फिर अम्मा ही, अम्मा करही समधिन भेंट। तेती बर एदे अम्मा आगे हेवय अउ अम्मा भी ह समधिन भेंट करत हेवय। तो आप मन वीडियो म कंटिन्यू बने रहो अउ देखो, वीडियो के मजा लो। अउ कइसे लगही वीडियो ह, तेनो ल कमेंट करके जरूर बताहा। मैं कोन आंव? मैं कोन आंव? गोलू जीजा। मोर नाव का हे? गोलू जीजा। जीजा। अच्छा, जीजा है सब। चल, बढ़िया। है ना? है ना? ता, है ना? एकदम लाइव हे ना? हाँ। हाँ। मैं कोन आंव? है ना? वो जीजा का। हाँ। चल सार, खाना खाओ यार, आप लोग चलो। हम खाना खा लिए हैं। हो गया। जीजा नहीं खाए हैं। नहीं तो मैं तुहर जीजा खाए नहीं खाए हैं अभी। जीजा नहीं खाए हैं अभी। नहीं यार, तो ठोक सुन। ठोक ठोक के खवा का? तोर कोन कोन जीजा खाइस हे? ए दे जीजा, ए दे हे, एती, ए दे बइठे हे, रवि अउ मुकेश सब खा डरिस। सबले छोटे जीजा हम ज्यादा मानथन। छोटे जीजा ल ज्यादा मानथन कहत हवय। हाँ, ओ दे बइठे हे लास्ट में। ता ओ मोर ले बड़े, मैं सबले छोटे हंव। मैं सबले छोटे हंव भाई म। मोस्टी घलो छोटे। अउ मोर ले छोटे रवि हरे। ओ तो डिफाल्टर हे। ओ डिफाल्टर जीजा हे वो। नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं, मैं तुहर साथ में बइठे, तुहर सपोर्ट करत हंव। चला खावा। सपोर्ट नहीं कर सकते यार, अपन सपोर्ट कर सकते हैं यार। सब साग ला खा देते हैं। अरे नहीं खाते थे यार। बताओ रे, चैलेंज करा बारात में। खा के देखा यार। तो खा के देखा यार, जीजा से खत्म कर ले। ए, मोर भाई हो, मोर भाई हो, खाओ रे। हमर जीजा ने, हाँ। नहीं ना। अब मैं अपन ला भले छोड़े, अपन सारा मन के साथ ला कभी नहीं छोड़ंव रे। नहीं, नहीं, तैं छोड़त हस हमर साथ ला तैं ह। तहूँ आ जा नहीं यार, बोले पर यार। तैं वहाँ का से बोल दे, यहाँ का कौन बोली? हमारे तरफ से बहुत बड़ी हाँ है। हाँ? नहीं है। है। ना। सारी देखे ना, वहाँ का से बोला था, यहाँ का बोला ना। अरे यहाँ का? सुना, सुना। ए भी। नहीं, नहीं, नहीं। माँ कसम, ऐसा नहीं हो सके। ऐसा नहीं, ऐसा नहीं। ये दे, ये दे, दे, हवा है। हाँ, ऐसा नहीं हो सके। ये चावल नहीं पचा, नहीं तो आप बताओ कहाँ पहुँचती? अभी टाइम नहीं है, पच जाए। मैं मोटा चावल नहीं खाऊँ, कभी नहीं खाऊँ। वो थोड़ा सा खा लो तो रोटी। तो संगवारी हो, आज कथा हे अउ बाबू ह प्रसाद बनावत हे सुबह, अउ दुर्गेश पंचामृत के तैयारी करत हवय। खाना खाए ल बइठे हन। हम लोग खाना खाए ल बइठे हन दोस्तों, हमन खाना खाए ल बइठे हन। अउ भविष्यवाणी हे। दीक्षा बहिनी हे, डांस करत हे। ए मोर भावना बहिनी हे, ए मस्त संस्कारी लइका हे। अउ हमर ममा हे, देख सकते हो दोस्तों, खाना खाथे अउ कार लेहूं कहिथे। हेलो। हमर ममा आ गे दोस्तों। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी 2 बज के 50 मिनट हो गए अउ मैं हो गए हूँ तैयार, है ना। आज वह पूजा कथा होवत हे, तो जात हन हमन ह, तैयार वैयार होके हमन अब निकलने वाला हन। अउ अम्मा हे ती बर सब जोड़ के रख दिए हे, नारियल, नमक, मिर्ची, आलू, चावल, फूल, अगरबत्ती, सब चीज रख ले, तुलसी पत्ता भी हेवय। हाँ, तो बस अब निकलबो, दीदी तैयार होथे, कंघी करत हे, ओखर बाद। उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा। जल, जल प्रवेश। ॐ सर्गाङ्गाद्यानि ददेके-भूतानि च आहारमन्नमद्यानि नैवेद्यं समर्पयामि। विष्णु भगवान भगवते नमः, गौरी गणेशाय नमः, नवग्रह देवताय नमः, तोरण देवी नमः, भूमि देवी नमः, गायत्री देवी महामाया बजरंग बली परमात्मने। बिहारी लाल की जय। ओम जय लक्ष्मी रमणम स्वामी, जय लक्ष्मी रमणा, सत्यनारायण स्वामी, सत्यनारायण स्वामी। तो संगवारी हो, कथा पूजा हो गे हे, इमन ह प्रसाद के मजा लेवत हे। क्या बेटू, किसमें पोंछोगे? अरे यार, अपने कपड़े में, इसमें पोंछ लो, इसमें। वहाँ पानी होगा, वहाँ पर पानी है, जाओ डुबा लेना हाथ को और मुंह को भी पोंछ लेना। ए बहिनी, मैं हंसिया ल देखथंव त मोला पीरा लगथे, ठाक। काहे? त तैं कामा काटथस, चाकू मा? एमा मोर परसू ल मस्त हे। अच्छा, वो ऐसे एती धार, ये चीज नहीं हे। हाँ।